बाळगूचू आणि लगेच मारे कार्यक्रमेन सुरुवात करूचू। हो, सेवा बणो ब्रह्मचारी रे, घणी शक्ती गुरुदेवम, हाते माई लगी देवीरी, हुबो नंदी रे बीचम। नरेरी बणायो नारी रे, घर मुठी खादो झेर रे। प्रेमदास तो मार तुकारी, सेवा बणो अमर रे। जगदंबे मातोसरी की जय। सेवालाल महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल रे। जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल रे। जय जय बाबालाल बोलो, जय जय बाबालाल रे। पानेरी तो थाळी कीदो बाटारो नंगारा रे। सरसी कोळामा शिरा भुंजो भीमारो तू छोरा रे। वा भाई वा। प्यारे सजनो, नगारा आजे कालेती छे यारे सेवा भाया सरसी कोळारे माई कई वरस पहिलेच वजान चलोगो। ओरो समाजेन देण छ आणि केगो जत जत कलागो नगारा वाजिय, ओत कुणसी प्रकारेरो काळ आयवाळो छेनी। जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल रे। भले, भले। ओ, निर्गुण तू निराकारी, निर्गुण तू निराकारी, शिवेरो अवतार रे। हरी गंगाती पार कीदो जुरीर लोटो नाव रे। अरे भाई। ओ, निर्गुण तू निराकारी शिवेरो अवतार रे। हरी गंगाती पार कीदो जुरीर लोटो नाव रे। ते देव या संताची वाणी. अरे वा। आचरल्या वाचुनी पाहिले का कोणी? अविनाश भिया, देव जरूर पावच, पण हमारो भाव वो झुरी राजारे नाई चावच, झुरी राजारे नाई। पण हमारो कसो वेरोच, आला तापत देव माझा बाप, गेला तापत देवाचाही बापाचा बाप, बापाचा। अरे बा, जना हमा पराई काही प्रसंग आ जावच, जना भगवानेन जर हाक मारे तो आईनी, पण सुकेरे माई वन जर हाक मारे तो जरूर आवच, जरूर। फक्त हमार विश्वासेर फळ छ, विश्वासेरो। विश्वास करताणी देखो, भगवान भावेरो छ मुको रे। विश्वास करताणी देखो, भगवान भावेरो छ मुको रे। ओ, विश्वास करताणी देखो, भगवान भावेरो छ मुको रे। विश्वास करताणी देखो, भगवान भावेरो छ मुको रे। प्यारे सज्जनो, संत के, विश्वासं फलदायकम्। जेरो विश्वास वरो नाव जरूर लंगावच। विश्वासेरो देव बळच, अज्ञानी नगना गळच। गुरु चरणे मा माथेन टेको। विश्वास करताणी देखो, भगवान भावेरो छ मुको रे। प्यारे सज्जनो, हम जर ठाण लिदे, अरे जसो एखादी मंदिर बांधाचा, मंदिरे माई मूरत आपणच बेसारेचा आणि वन धोकरेचा सुद्धा आपणच। करताणी आपणो विश्वास वो देवे पराई चावच, जनाच देव छ, बिना विश्वासेरो देव छेनी। विश्वासेरो देव बळच, अज्ञानी नकना कळच। गुरु चरणे मा माथेन टेको, भगवान भावेरो छ मुको रे। विश्वास करताणी देखो, भगवान भावेरो छ मुको रे। ए नामदेव निवद करायो, ज्ञानेश्वर भीतेन चलायो। ओसो भाव रकाडो जो थको, भगवान भावेरो छ मुको रे। विश्वास करताणी देखो, भगवान भावेरो छ मुको रे। प्यारे सज्जनो, नामदेव निवद करा नाको विश्वासे बळे पराई। अरे निर्जीव भीते ज्ञानेश्वर माऊली चलायो। भगवान जरूर आवच अविनाश भिया, जरूर आवच। पण हमारो भाव आचो चाय। अरे सजन कसाईर मास सोलायेन आयच, चोखा मेळार गावडी खेचायेन आयच, द्रौपदार भरी सभाम लाज बचायेन आयच। पण आपणे सारू का कोनी आव? सबरीर भक्ती माई जोर, राम प्रभु खादो विटे पोर। श्वास श्वास गमा दिवो। भगवान भावेरो छ मुको रे। विश्वास करताणी देखो, भगवान भावेरो छ मुको रे। ए सबरीर भक्ती माई जोर, राम प्रभु खादो विटे पोर। श्वासोश्वास गमा दियो मोको। भगवान भावेरो छ मुको रे। विश्वास करताणी देखो, भगवान भावेरो छ मुको रे। प्यारे सज्जनो, साधारणतः मनक्या दने भरे माई 21,000 श्वास लच। म्हणजे श्वासेरे माई देवेरो नाम कतरी वणा आपणे मुखेरे माई आरोच। ए पराई आपणे आंगेर वाटचाल ठरच। कारण साधू संत विश्वास रूपी नाम ओरो रो। विश्वास करताणी। ए, आसो जन्म मळेनी तोमारा। जरासेक करलो विचार। जीतू दास भजने मलको। विश्वास करताणी देखो। हो, हो, प्यारे सज्जनो, संत के कोटी कोटी योनी, कोटी कोटी फेरा। अरे वा। क्वचित लागे वारा मानवाचा। अरे भा, मनक्यारो जन्म एक वणा मळोच। नटकरन तम हमेन मळगोच। ई वाईन जाव। अरे भा, भगवान तो हमेती खूप दूर छ। होम येतना हमेती घडेनी। पण भगवानेरो रूप जेन कच, वो माता पिता आपणे घरेम छ, आपणे घरेम। प्यारे सज्जनो, संत के, माता पिता केवळ काशी त्याने न जावे तीर्था। कोण तीर्थेन काई जायेर गरज छे, गरज। करताणी प्यारे सज्जनो, याडी बापेरो ऋण फेडन जावो। अरे भा, वंदूर कर्ज तो हम फेडू सकानी, मात्र हम कर्ज न फिटा अविनाश भिया, तो सवाई तरी फिट जाव, सवाई तरी। याडी बापेरो हमा पर ऋण जरा, वंदूती मोटो देव कुण जरा। याडी बापेरो हमा पर ए याडी बापेरो हमा पर ऋण जरा। याडी बापेरो हमा पर ऋण जरा। हमेन फिटू सकेनी। जरूर महाराज। जरूर पण। फिटेज नी रे। फिटेज नी। हा। पण हमेन काई करणू लागे अविनाश भिया? काई करा? अरे बा, वंदूर उपकार कुकन फेडणू लागे? फेडा महाराज। तमे हमेन तो जन्म दे दिने। हा। बस वंदूर जे काई इच्छा छ, वंदूर काई आकांक्षा छ। अरे वा। मारी याडी बाप मन नेहमी केते ते। हा। बेटा शाळा शिक। शाळा शिक। बेटा शाळा शिक। म को याडी तम शाळा शाळा का करो छो? म काई शाळा शिको कोनी काई? भजन बोलणू लागच नी मारा। शाळा शिको कोनी हानू काई छेनी। पण मारी याडी बापेर एक इच्छा रखी, मार बेटा टीव्ही पाहणो, टीव्ही पराई। आज ई इच्छा वंदुरे तो कॅसेटेर माध्यमे माईती पुरी वेरी छ, पुरी। अतराच कोनी सेवा भाया केन चलो गो की कलागो। सेवा भाया केगो, लारच केगो, आंगेरो आयवाळो काळ कलागो, खूप कठीणेरो आयवाळो, कठीणेरो आयवाळो। जेरे माई कलागो, कली माई कलोळ चालिय, मायेन बेटा भारी विय, सासून बोडी भारी विय, न्याय नीती कती कोनी रिय, कती कोनी। आंग आये असो काळ, वलटी फर जाये वाळ। घणे वे जाये पापी, पुण्यवान कोनी मळ। किती धर्म बूड जाय, काई कोनी कळ। सेवा भाया केगो, केगो, केगो रे, जसो केगो, सो जसारी वेगो रे। ए, आंग आये असो काळ, वलटी फर जाये वाळ। घणे वे जाय पापी, पुण्यवान कोनी मळ। किती धर्म बूड जाय, काई कोनी कळ। सेवा भाया केगो, केगो, केगो रे। मोतीवाळो केगो, केगो, केगो रे। चारे सजनो, सेवा भाया केरो छ। आंग असो काळ आये कलागो, वाळ वलट फरेन लग जाय। लोक घणे पापी वे जाय, पुण्यवान लोक कती कोनी रिय। नीती धर्म बुड जाय, मनक्यान काई कोनी कळिय। वो तो पापेरो कलागो, हाहाकार माजेन लग जाय। अरे वा। असो सेवा भाया हमेन केन चलो गो, पण ये वाते हमार ध्यान छेनी अविनाश भिया। केगो, केगो। दूर करो सारी दारी, राज करिय रे नारी। आय कलियुग भारी, ओळखाय कोनी चोरा चोरी। चली जाय वेळ गोर, अब तरी जागो सेवा। बोलो सेवालाल महाराज की। ए बाबा लाल केगो, केगो, केगो रे। होगी रे राणी, तोबा तोबा कर धणी। छोड दीजो भला आछे कामेन लागो सेवा। ए मोतीवालो केगो। हो, हो, करताणी चालू भजने पराई रमेश काशीराम राठोड, सुभाष नगर, तंटामुक्ती अध्यक्ष, इंदुरे सामून 101 रुपयारो बहुमान आयो छ। रवि बळीराम जाधव, सुभाष नगर, ये हमारे काका सामून सुद्धा 101 रुपयारो बहुमान आयो छ। उत्तम राठोड मोहदी, हमारो दादा, इंदुरे सामून सुद्धा 101 रुपयारो आशीर्वाद रूपी बहुमान आयो छ। प्रेमदास रावण राठोड, हमार मोटो आबा, इंदुरे सामून सुद्धा 101 रुपयारो बहुमान आयो छ। निर्दोष दीपला राठोड, हमारो दादा, जे हमेन हरेक संकटेरे माई सहकार्य करच, असे उंदुरे सामून सुद्धा 101 रुपयारो बहुमान आयो छ। सुभाष बळीराम जाधव, इंदुरे सामून 51 रुपया। धन्यवाद छ। करताणी प्यारे सजनो, सेवा भाया काई को, ओ वाते ध्यान देर गरज छ, ध्यान देर। अरे वा, हम जना सेवादास महाराजेन अरदास कराचा। हे मोतीवाळा, जय जय सेवालाल मोतीवाळा, निरंकारी नरभेदी, अखंड ब्रह्मचारी, धोळे घोडे प असवारी, बाल गाल गणे गाल, भुली चुकी माफ कर, आणि तारे नामेरो जे काई छ, ती तारे धोळे देवळेन मंजर कर, धोळे देवळेन। एमाई हम अरदासेम का छा की हमारे फुटा मुंगरीन साई व, पण आज हमारे घरे मुंड्यांग एकी गावडी छेनी, एकी गावडी। घरे मुंड्यांग कुटा गाड मेले जान मुंगरी देवे कन छ, मुंगरी देवे। वाना वानार बीमारी आय, ढोर लांडी झाडी जाय। सद भगत बापुरो रिय, ओन सेवा भाया पाय। ध्यान दीजो वाते पर, वडेवाळो रागो सेवा भाया केगो। केगो, केगो रे। ए, वाना वानार बीमारी आय, ढोर लांबी झाडी जाय। भगत बापुरो रिय, ओन सेवा भाया पाय। ध्यान दीजो वाते पर, वडेवाळो रागो सेवा भाया केगो, केगो, केगो रे। ए मोतीवाळो केगो। प्यारे सजनो, सेवा भाया कई वरस आणखेन चलोगो, वाना वानार बीमारी आय। मार गोर धासू करिये एवढी ववडी। आज कोरोना तम हमेन बताड दिनी। निसर्गेती मोटो कोई छेनी अविनाश भिया। आपणे कन दी पिसा आवगे तो मैं बड़ा मेरा बाप बड़ा के तो जमेनी। भगवानेरे हातेरे माई चाबी छ चाबी। कना लगान भसको तोता झल्ले जाय, काई गॅरंटी छेनी। बेटा बापेर कोनी मान, कुणसी वाते छेनी ध्यान। डुबे नकले मजान, ओम समज रे शान। आसो कसो कली माई नवो नवो वेगो सेवा। काही वर्ष आंग केन चलो गो मोतीवाळो। पण आज कलीरे माई घडरी छ। हा। अरे बापेर बेटा कोनी मानरो, सासूर बोडी कोनी मानरी। कसोच जमरो कोनी। हा। घरे घरेम देखाचा सासू बोडीरो झगडो छ। हा। आणि गामे तांडेरे माई कोई एकीती कोनी रेनी, एकीती कोनी। अरे हमारो समाज बलवान समाज र, व्यापार करेवाळो समाज र, पण आज व्यसनेरे माई चूर वेगो छ, चूर। बुडे बाडी तो पिरेचच, मात्रम जवान बी येरे माई गुंग वेरेच, गुंग। करताणी प्यारे सज्जनो, समाजे सारू एक संदेश की आपण व्यसनेती छेटी रेणू, व्यसनेती छेटी। तरुण पिढी देशेर शिडी, भिया काई करा दे माईच भिडी। पण काई करा दे माईच भिडी। प्यारे सज्जनो, अमेरिकारो शास्त्रज्ञ कच, जे देशेर तरुण पिढी आंग जारी विय, व्यसनेती छेटी विय, ऊ देशेर शिडी छ। पण आज देखाचा जे तरुण पिढी दखाव छ। भजनेरे माई कोई नी बेसेन टाइम छेनी महाराज। वेळ छेनी। आगाऊ छंदेरे माई हमारो तरुण गमारो छ। करताणी बंधुरे सामून जीतू बाळेरो एक संदेश छ। देशेरो जवान मारो व्यसने मा जारो। हातेती बीमारी घरेरे माई लारो। दारूती भिया तरसडी पण काई करा। देशेरो जवान मारो व्यसने मा जारो। देशेरो जवान मारो व्यसने मा जारो। देशेरो जवान मारो व्यसने मा जारो। हातेती बीमारी घरेरे माई लारो। हातेती बीमारी घरेरे माई लारो। हातेती बीमारी घरेरे माई लारो। दारूती भिया तरसडी। सेवार गोर हम वेते बलवान। काई करा व्यसनेती वेरेचा कंगाल। व्यसनेती नास कीदे रे कुडी पण काई करा। हो, हो, पण काई करा हातेरे माई बिडी चा विनाश किया। अरे बा, पिताणी उंदून अतराई भान रेनी। आपणो घर कुणसो न लोकेरो कुणसो, लोकेरो। पिलेताणी अविनाश भिया 20-30 रुपयार पिले तो येर घरेम 10, ओर घरेम 10। खंबान लोटच महाराज। खंबान लोटच नो, खंबानच केते रे, तू बीच में क्यों आया? असेती जमेनी प्यारे से। अरे सेवा भाया वात केगो, 7 दनेरो सप्ताह सांभळे पेक्षा, वो पोती माई, पोती सांभळे पेक्षा ओर विचार जर आपणे माते माई लेलदे, तो आपणे जीवनेरो भलो जरूर वच, जरूर। सेवा भाया मनेन केगो छ जताना, सेवा। वेगो अविनाश भिया। आणि जे मनक्या कन ई वात आज बी छ, वो मनक्यान कलियुग पकडो कोनी छ। कलियुग, कलियुग वो मनक्यान आजे तकू पकडो कोनी छ। अरे काई काई घर देखो गोरेरो, आज मंजिले मंजिल छ, बिल्डिंगे बिल्डिंग छ, पछ का छ? वो सेवा भाया केजो गुणे वाते चाल रे छ, करताणी वंदुरो झेंडा लागरो, झेंडा। गारूच भजन जितू बाळ ज्ञानी। बाप दारा सिंग ओरो आशीर्वाद छनी बाप। काय वाळो मंडळ लोकरवाडी भिया काय। हे, हे। गारूच भजन जितू बाळ ज्ञानी। बाप दारा सिंग ओरो आशीष छनी। गाय वाळो मंडळ लोकरवाडी भिया काय करा। हे, हे। हो, हो, करताणी प्यारे सजनो, संत केवाय वाळे वाते पराई चाला। सेवा भाया रे वाते पराई चाला। अरे वा। पण आज देखाचा अविनाश भिया, जमानो नेटेरो वेगो। व्हॉट्सअपे लोक वात करे लाग। वा, वा। मनक्या कन कन बेसरे तो एकेमेके कन बेसेन टाइम छेनी। आसो समाज आबेरो वेगो। आणि युट्यूबेरो जमानो छ। गूगले पराई दादा सर्च कीदो आणि एम फारूक भाई कन लियायो। करताणी जमानो नेटेरो छ। हा, माटी नेटेरो छ। करताणी प्यारे सजनो, आब देखा, आरो आपणो समाज काई र, अन आब काई वेगो, आब काई? आब जत देखा ओत से नवीनच वेगो, नवीनच। जुनो कती काई छेनी, कती काई? जुनो काई छेनी आब, नवे नवे देख ख्वाब। घणो नेटेरो लाभ, बटन सेलेरो दाब। मारे दादीरो बानो भुलागो, आब जीन्स न टॉप, एन तम धुंडो। धुंडो धुंडो रे, गोर माटी तारो इतिहास ऊंडो रे। हो, पेनार मार याडीन देख अविनाश भिया। हा। काई बानो र। बरोबर। अरे बा, वंदून जर देखल, जना वंदूरे काचेरी हानू आखी पर आई ज्योत पड, काचळी। तो आखी झपकन मिचा जाव। हावने। अब तो वेगळोच, वेगळोच, वेगळोच। अब काई केन फायदो छे अविनाश भिया। हा। लारा दीदी कसावटी लगालच। हा। पोलका पर आई। अरे वा। अन वोन केरेच हम फॅशनेर छा कच, फॅशनेरो जमानो छ करन केरेच। हा। हानूती जमेनी प्यारे सजनो। अरे बा, जते तकू सेवा भायार केई हुई वाते पर आई तम हम चालेवाळ छेनी। ओते तकू सेवा भायार मंदिरेम कतराई दररोज नारळ फोड रे लिया। तरी भंडारो कर। कर, सात आठ बोकड्या काट, पायवाळो छे। पायवाळो छे। ऊ केगो जोकणच वाते चालो। जरूर। ओरे शिवाय तमेन दुसरो ऊ केई नी, ई मन नारळ फोडो, हानू काई छेनी। से ओरच छ। से ओरच छ। अरे वा। करताणी ऊ वात केगो, हा। ओर वाते चालो, तमार भलोज वेवाळो छ, भलोज वे। पेनार देखो मार याडी, आदे ना तो वळा गाठी। अरे वा रे वा। अब पेरे लाग साडी, भरे ना हीरो होंडा गाडी। देखा देखी जग बदलो, बाई फॅशनेमा पडी ना। धुंडो, धुंडो रे। ए, फॅशन नवी नवी आई, एमा फसे गोर भाई। घाघरा आटी कती छेई, कोण हातेरे माई। देखा देखी जग फसगो फॅशनेरे माई। ए, धुंडो, धुंडो रे। प्यारे सजनो, के तात्पर्य अतराच। अरे, आप नानक्या सो छोरा जरी घरे विय, तो एके घरेरे माई चार चार पाच पाच जरूर छ। चार चार फोन रेर बाद भी ओतेर ओत लोक फोनेर कॉल कर देरेच, व्हॉट्सअपेर मेसेज कररेच। याडी बाटी पणगी काई, बाबा खाल्लो काई, असो वात घरेम एकच जाग एकच रूमेम बेसरेच। तरी वात ओतेर ओत चॅटिंग ॲप कररे, चॅटिंग ॲप। असो जमानो आंग बढे लागो। पण एरे सारू कामीन काई करणो लागिये। करताणी चालू भजने पर आई उत्तम राठोड मोहदी, इंदुरे सामून 51 रुपया, दत्ता मेघा आडे हमारो नाना, इंदुरे सामून सुद्धा 51 रुपयारो आशीर्वाद रूपी बहुमान आयच। धन्यवाद छ। करताणी प्यारे सजनो, केर तात्पर्य अतराच। जीतू भजनेम गाव, जुनो राज हर जाव। वा भाई वा, भाई वा। बानो होटो गुण लाव, फॅशनेमा डुबगी रे नाव। गोर समाजेर इतिहास मुंडो भाया कना पाव, ए ना। ए, धुंडो, धुंडो रे। भजने पर आई। आडे सर, इंदुरे सामून 101 रुपया, हमारो मामा शिक्षक छ, इंदुरे सामून सुद्धा कधीतरी समाजेम काहीतरी बदल वेणू। हमारो समाज काही वेतो आणि काही वेगो, एरे सामून 101 रुपयारो बहुमान आयच। आणि श्रीकांत आडे हमारो मामार छोरा, इंदुरे सामून सुद्धा 101 रुपयारो बहुमान आयच। करताणी प्यारे सजनो, केर अतराच छ की जमानो नेटेरो वेगो छ, पण एरे माई हम कतीतरी लार पडरे छा। अरे भाया केगो, केसुला नाई गोर मोडायू, पाने आड पान बचायू, पण ई कना घडिय, जना हमेन शिक्षण लेणू लागे, शिक्षण लेणू। जना हमारो झेंडा लाग जाय, झेंडा। प्यारे सजनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ओरे समाजेन अतरीज वात को, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा। आणि ऊज समाज ओतरीज वात सांभळो आणि आज ऊज समाज देखो कतरा आंग छ, कतरा। गोरमाटीर तो 11.5 वर्ष मुख्यमंत्री रिदो वसंतरावजी नाईक साहेब, तरी येंदूर धुरा कोनी सदरे, धुरा कोनी। करताणी शिक्षणेरे गंगारे माई उडी मारो आणि काहीतरी लियाव, काहीतरी। शाळा शिकाओ, तम शिक्षण शिकाओ। हे अनमोल वेळ भिया मत गमाओ। गोर समाजेरो नाम कमाओ मारो राम। भले, भले। भानो, भानो। शाळा शिकाओ, तम शिक्षण शिकाओ। अरे भाई। डॉक्टर आंबेडकर ऊ तो फरो जगभर। भाई वा, भाई वा। ओरे हातेती घटना लको वेगो शिल्पकार। सारी जनतान मार्ग वतायो मारो राम। अरे भाई। सुशिक्षित वेन तम शिखरेन गाठो। एकणी हाते मरिय विय कोनी घाटो। गोर समाजेरो झेंडा लगाओ मारो राम। अरे भाई। बहुत अच्छे। डॉक्टर बणो, कोई बणो कलेक्टर। तहसीलदार, कोई वियो जमादार। पछ समाजेमा मान मळिय मारो राम। भले, भले। अरे भाई। जीतू बाळेरो समाजेन केणो। कमी छ। अब एज वेळेरे माई कॅसेट वेती आवगी छ। करताणी हमेन सहकार्य करेवाळो हमारो मंडळ, झिलेन साथ करेवाळो संजय हरिचंद पवार, हमारो दादा, ओसेज हमारो वडील, नंगारा वादक, जे हमेन कुणसी संकटेरे माई बेटा आंगत जो, तारे पुटेलार म छू, अनु केन वाट वतायवाळो हमारो बाप दारासिंग श्रावण राठोड, हमेन थाळीन साथ करेवाळो अविनाश तुळशीराम राठोड, ओरे साथोसाथ ढोलकीन साथ करेवाळो प्रवीण जाधव, राहणार वसराम नाईक तांडा, शिंदखेड। असेच प्रकारे हमेन सहकार्य करेवाळ हमारो दादा श्रावण धनसिंग राठोड, श्रीकांत विष्णु आडे, विष्णु दत्ता आडे, निर्दोष दिपला राठोड हमारो दादा, उत्तम राठोड मोहदी आणि हमारो नाना, जे हमेन नानक्यापणेती कच बेटा भजन बोल, तारो एमाई काहीतरी वच, अनु केवाळो हमारो नाना दत्ता मेघाजी आडे, हमारो मोटो आबा सुभाष बळीराम जाधव, ओसेज हमेन प्रेमदासेर बापूर काळेती नंगारा वजायवाळो हमारो मोटो बाप प्रेमदास श्रावण राठोड आणि कपिल उत्तम पवार, एंदूर सेरी आशीर्वाद, बळीराम जाधव, काही, हा, नाम कर आडे, हा, बाबाराव आडे, हमारो मामा, इंदुरो सुद्धा हमेन सहकार्य लाभो। करताणी जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। का वाटे बहु बोजी सैया ओ, मन जायद जायद कन्हैया रा। का वाटे बहु बोजी सैया ओ, मन ए, हम पाणी आन जारी काना काई किदी तारी का मारो रे पिचकारी। मार सासू भांड जर सैया ओ, भांड। का वाटे बहु बोजी सैया ओ, भांड। ए, हाव पाणी आन जारी काना काई किदी तारी का मारो रे पिचकारी। अरे सासू भांड मन सैया ओ। वाटे बहु बोजी सैया ओ। ए, मोनार मोठी घाट, बोमयवाळी सोळी वाट, मारी डुकरीच पाट। का वाटे बहु बोजी सैया ओ। का वाटे बहु बोजी सैया ओ, मन। हो, हो, जय सेवालाल, जय सेवालाल।